संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग म। त कइसे हव संगवारी हो? सब बने बने हव ना? हमन बने हन संगवारी हो। अउ आज हरे होली हे ना, जेन ब्लॉग के सबसे ज़्यादा इंतजार रहिस, सबसे ज़्यादा कमेंट आवत रहिस संगवारी हो, तो फाइनली मैं वीडियो ला अपलोड करने वाले हव, है ना। थोड़ा सा एडिटिंग करे में बहुत मतलब टाइम होथे संगवारी हो, मोला अकेले रहिथव ना, घर के काम भी अउ ये सब सोशल मीडिया भी थोड़ा पॉसिबल नहीं रहा, फिर भी कोशिश करथव कि थोड़ा सा हो जावे ऐसे करके, है ना। तो मोर सवेरे कुछ ऐसे होथे संगवारी हो, नहा धो के सबसे शुरू मैं ह अपन भगवान के पूजा करथव, ओखर बाद सब भगवान में ना गुलाल वगैरह लगा के फिर मैं ह सब झन ल लगाथव संगवारी हो। आगे आप मन ला ब्लॉग म दिख जाही, है ना, मैं कैसे कैसे बनाथव तेन ह। तो चला संगवारी हो, आप मन कैसे मनाथव तेनो ला कमेंट करके जरूर बताहू। खैर, मैं तो अभी सबके वीडियो देखत हव, काहे कि ना अभी होली चला संगवारी हो, बहुत अच्छा अच्छा वीडियो आवत हे, बहुत अच्छा लगत हे। तो वैसे ही मोर भी वीडियो ला आप मन ह मया दुलार देहा संगवारी हो, अउ कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू। अउ फाइनली आप मन के इतना ज़्यादा कमेंट रहिस हवय कि मोला ना फाइनली एडिट करके डाले ल पड़ा संगवारी हो, बहुत ज़्यादा मुश्किल जाथे, है ना। अउ अभी तो मुश्किल जाथे संगवारी हो, काहे कि अभी काम ज़्यादा हो जाथे ना, त्योहार वगैरह आथे तो। तो चला संगवारी हो, फिर बने रहा, अब एंजॉय करा। ये हरे मोर बेटा, जो कि चॉकलेट खाए में एकदम एक्सपर्ट हे संगवारी हो। एला बस पल्स चॉकलेट चाहिए, बाकी चॉकलेट से यह बहुत ज़्यादा नफरत करथे। अब ये चॉकलेट ला देबे ना, सब ला खा लेथे, पर एला ना एकर पॉलीथीन निकाले ल नहीं आए, है ना। तो चला संगवारी हो, देखा अउ एंजॉय करा। आज के ब्लॉग कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो, लेकिन एकदम जबरदस्त हवय, लास्ट तक जरूर देखहू, तो आप मन ला पता चल जाही कि मोर ब्लॉग। तो संगवारी हो, हरे हमर तीसरा होली, हैप्पी होली जी। हैप्पी होली। हैप्पी होली, पहला रंग अपने पति देव और बच्चे को। एला पसंद नहीं हवय, है ना? तो हैप्पी होली जी। हैप्पी होली। ये तो वाह, हैप्पी होली। तो संगवारी हो, हमर परिवार के तरफ से आप जम्मो मोर यूट्यूब फैमिली मन ला हैप्पी होली। तो आप मन कैसे मनात हो, जरूर कमेंट करहू। तो आप भी बोलो जी। हैप्पी होली। पिछले साल ना मोर बाबू ह छोटे रहिस हे, तब कुछ नहीं जानत रहिस हे, है ना। अउ ओकर पिछले साल मोर टमी में रहिस हे, अउ ए साल जाने के लायक हो गए संगवारी हो, लेकिन है ना कलर उलर अउ कुछ भी चीज ला ना बहुत ज्यादा डराथे वह, हाँ, है ना बेटा। तो चला संगवारी हो, आज के ब्लॉग ला एंजॉय करा, अउ का का होही तेला आप मन ला दिखाहूँ। अउ हमन तो अभी ये शुरुआत करत हन, मैं नहा धो डाले हूँ, भगवान भगवान में चढ़ा डाले हूँ गुलाल संगवारी हो। अउ चला फिर आगे अउ खेलबो होली, है ना। तो हैप्पी होली संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन ला हमर परिवार के तरफ से। परिवार। संगवारी हो, मैं थोड़ा से ना साफ सफाई कर लेथव, है ना, पूरा बिखरे बिखरे संगवारी हो। ओखर बाद आप मन से मिलहूँ अउ का बनाथव तेनो ला दिखाहूँ आप मन ला। तो चला मोर ब्लॉग में बने रहा संगवारी हो, अउ थोड़ा सा करथन हमन काम। बस बस, आँखी में नहीं, आँखी में। अब ले दादी को तू लगा दे, दादी को लगा दे बेटा। हाँ। ले लगा, लगा, पोछा देबे। ले, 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 ले। ले जल्दी। ले महूँ लगाओ। ले, जल्दी लगा बेटा। जल्दी ले, जल्दी। चल ले। वो पा रहो, अपने हाथ में पोछा पहले तो। अरे भाई के रे बाबा रहे रे। चल ले जल्दी चाचू के में लगा, चल। चल एती वाला साफ मत करना दे। ओकर में लगा। तो चाचू के में लगा ले। भाई के ना पास है वाला का। एक चाचा के में लगा। अबे गाल में तको लगा। ये गाल में, ये में। एक अम्मा पोता जी। अरे, ए दे रे, दाई ला पोताथंव, ए दे, देख। चल भैया, ले। हैप्पी होली भैया। तो संगवारी हो, मोर एक झन अउ देवर बचे हे ना, ओकरो उहू ल बुलात हवं। एती, एती, एती। देखा कराथे। अरे दउआ और लग गे कलर। होली है। ले होली है कही दे तो चल। होली है कही। होली है, कैसे दिखा था? चला, हैप्पी होली। आ जल्दी आ। ए हरे मोर छोटे देवर संगवारी हो, पिछले साल ओखर ब्लॉग नहीं आ रहिस ना, ओला मिस करे हो, आज सबके साथ बना है। हैप्पी होली भैया। कलर वाले अभी थोड़ा टाइम हो जाए ना। तो संगवारी हो, फाइनली मैं अपन परिवार के साथ मना डाले हूँ ना, मोर देवर, मोर सास, मोर पति, मोर बच्चा, सबके साथ। अब बाकी जो आही तिखर साथ मनाहूँ। तो चला मैं ह थोड़ा से कुछ बना लेता हूँ खाए बर, है ना, ओखर बाद फिर करहूँ। तो संगवारी हो, मोर ननद भी आ गए है ना, मोर कलर लगा रहिस, मैं कैमरा ला ऑन नहीं कर पा रहे हूँ संगवारी हो, मोला लगत रहिस कलर डाले, मैं ऑन कर रहे हूँ, सोचत रहे हैं पर नहीं करे, पर एमा कलर डला है रत्ना, झूठ मत कही, लाल लाल निकलत हवय। नहीं डाले पगली। नहीं डाले हस। त संगवारी हो, मोर ननद के तरफ से भी हैप्पी होली। होली है ना। तो देख सकत हवे दे, मैं धो चुके हवं, है ना, सब लगा लगा के जा संगवारी हो, ये दे कलर। अब कुछ हमन बनाने वाले हन, तो ये दे अभी मोर सासू माँ, मैं छीलत हवन प्याज अउ लहसुन। आप मन आज का का स्पेशल सब्जी बनात हव, कमेंट जरूर। फिर तरत ना, बाहर में मत करना रे। बुरा ना माना, होली है। मोर देवर आगी जलात हे संगवारी हो, अउ हमन बनाबो अभी बड़ा। तो चला बने रहा मोर ब्लॉग में। संगवारी हो, फाइनली मैं है ना पिछले साल बना रहे हैं भजिया, अउ ये साल बनात हव बड़ा, दाल के बड़ा बनात हव संगवारी हो। तेल गरम होत हे ओती बर। आप मन आज का बनात हो जरूर। दक्ष बर पहली बनात हव, काहे कि एमा ना प्याज अउ नमक बस डाले हव, मिर्ची नहीं डाले हव, काहे कि मोर बाबू अभी छोटे हेवय ना, नहीं खा पावय। तो चला बने रहा संगवारी हो, दिखात हव मेहा है। ये रहे भजिया, मस्त जल्दी जल्दी बन जाथे, टुप टुप डाल है ना, दे है ज्यादा ही लगथे। ले लगा, सीधा लगवा, तहूँ लगा दे। भाई, कितना गंदा कलर लाता है, पूरा मैचिंग। वाओ। हाँ, तो मैं छुपा दे। का हो गया? ये दे तो। लगा, लगा, लगा ले बस। रुक, रुक, अब महूँ लगा। कैसे का हुआ? होली के मतलब पूरा होली। छिटकाथे पगली, देखे थी। हो गया। हैप्पी होली। हो गया। प्रणाम। गोड़ो म चुपर दे अब। हो गई। हाँ, तेल हल्दी हो गए। देवर मन के ना एंट्री होवत हे एक एक करके, है ना, तो ना, का बोलथे, बहुत झन के मैं शूट कर पाहा, बहुत झन के नहीं कर पाहा संगवारी हो, काहे कि जो मोर कैमरामैन हवय ना, तेन ह अंते गायब हो जाथे, है ना, तो थोड़ा सा कुछ कुछ ही हो पाही। ये देख तेरा। ए, देख गुलाल लगाई है थोकन। कलर थोड़े है हमारे। नहीं, हमारे वही सारा माला मोहा भाई। तो कैसना वाला? हाँ, मैं वो सारा माला। हैप्पी होली भाई। हैप्पी होली। मैं रंग उंग नहीं लगा भैया। अरे ओ, मोर ना साड़ी के मैचिंग ना क्रीम नहीं मिलत रहिस संगवारी हो, तो मोर देवर ह ना दे आके लगा दिए। मैचिंग मैचिंग कैसे लागत हव कमेंट करहू मैं, अच्छा दिखत हव ना? एकदम अच्छा। मैं खुद अपन चेहरा ना नहीं देखे हव संगवारी हो, पर आप मन ला दिखात हव अभी, काहे कि मैं रोटी बनात हव ना, एच पास बैठे हव अउ आके लगात जावत हे वह ना, तो कैसे दिखत हे मैचिंग मैचिंग कमेंट करहू मैं। ए गुलाबी चना बजा उड़ा ले फागुन के। अरे हाँ। काम चलिए। मोर संगवारी मन ला, मोर जतका भी फॉलोअर्स है ना, सब झन तुमन ला बहुत याद कर। हैप्पी होली। फेशियल फाइनल टच देता, गोल्डन फेशियल अभी ऊपर। ये दादा। हैप्पी होली भैया। नो, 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 अभी गोल्डन फेशियल। रुका, रुका, इतना थोड़ा होथे दउआ, महू तो पार्लर वाले हो तो मोरो बनथे अच्छा से, अच्छा से। वाह, एक नंबर। गोल्डन फेशियल हुई। रुक जा, रुक जा, गोल्डन फेशियल हुई। Colour change. गोल्डन फेशियल होही ना, ये गोल्डन फेशियल करा। गोल्डन फेशियल करा। थोड़ा सा ऐसे का है, हाथ में दिखा है ऐसे। 4 दिन में बॉडी उडी लोशन लगा, तो ऐसे लगाथे। अब पूंजी खाए करता है, मोटावे। गोल्डन फेशियल, रुका, रुका। गोल्डन फेशियल करा था। कैसे? गोल्डन फेशियल, रुका ना थोड़ा। ठीक हो, आले। ए दादा। अब लगाथे होली हो गए कहिके। त? रुका, रुका, रुका। ओ मैडम तो दरवाजा लगा के रख देथे। मैडम का भी जाना है ना रे। रुका, हाँ? रुका, रुका ना। तुमन वाला सही लगा रहा था, कैसे लगा? ओ मैडम, रुक, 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 देखना, तो मम्मी देखते। गोल्डन फेशियल करहूँ ना जी। अरे, तुम बाबू डायमंड करा था, डायमंड। रुका ना, रुका ना, इसे थोड़ा करा ना बाल। रुक ना। देख ना इधर मम्मी, देख तो कैसे दिखती है। रुक ना, रुक ना, रुक ना। एकदम प्यार से रुक ना। एकदम। गोल्डन फेशियल कर देता हूँ। अब ये बाँचे है, थोड़ा कर दे। ए, दादा, हाथ मत लगा। हाथ मत लगा, मोला कल काम में जाना है। ये तो निकला तो नहीं है भाई। काम में जाना है। ये साले समझ में मोला ठग कोई बात नहीं, कोई बात नहीं, ज्यादा मत लगा। तेला मोला ठग। कैसे? वो हरदी, तेल हरदी मोला चुपा के। कोई जरूरत नहीं है अब। जेला चढ़ाना है, तेला चढ़ावा। पूरे घर दू झन बच गए, देवर मन। कोई बात नहीं, कोई बात नहीं, मोला कल काम में जाना है। ले ना, थोड़ा, थोड़ा। ले ना, एक कनी ना, एक कनी, एक कनी ना हुआ। हाथ में अच्छा से नहीं लगे, ऐसे गए। ए, भाई, हाथ में नहीं लगे, खाते बढ़िया। अरे नहीं। नहीं लगे, खाते। लग गए, लग गए। कच्चा में लग गया। हाँ ना, देख कैसे लुका था, चमका चमका थोड़े होता, पर पार्लर में पूरा एकदम अच्छा से होती है। ए, दादा, ए। ये बाल क्या कम से कम छूटना नहीं चाहिए ना, बाद में तो काम आएगा। चल, चल, हो गए, बस, बस। बस, बस। एक डब्बा डाल दी, डाल दी। गोलू भाई, बस। भाई, ये भाई। पूरा गंदा हो गया, हम नहीं जाना। पूरा घर गंदा हो गया। कोई बात नहीं, मैं कल लगा ए रे, ये बच्चा रो रहा है, बच्चा रो रहा है, बस, बस। फोटो खिंचवा दो। ए, तो चल। अरे हाँ, इससे। चलो, वो की बार देखा। हाँ, चल, एती देखा सामने। हाँ, रख देना। गुड, एक नंबर पोज, समझे नहीं आते कौन कौन है तू बस। चला, वीडियो बना, वीडियो। वीडियो। बैटरी ही से है ना, ये बना रे मोर देवर, जो फाइनली आगे कलर करे ला शुरू से बोल, शुरू से एक बार। हाँ? फाइनल। अरे, कैमरा नहीं है। चल। तो संगवारी हो, फाइनली जेकर इंतजार रहिस, ओ मन आ गए है ना, बहुत ज्यादा कमेंट करे रहे मोर पिछला होली मा, तो एमा भी भर भर के कमेंट कराई। अउ फाइनली मोर देवर मन सब आ गए हे, है ना, इमन सब बिलासपुर में रहिथे। अब एक टाइम बस आधा मोर दिन मिलल, बाकी टाइम नहीं आ संगवारी हो। बाकी टाइम भी आई। बाकी टाइम भी आई थी। तो सब मोर संगवारी मन ला जय जोहार कहि देवा, हैप्पी होली। जय जोहार। भाभी के पोस्ट ला लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। भाभी के चैनल ला भर भर के सब्सक्राइब करो। पिछले साल ना एकर बर लड़की खोजबो कहिके डाले रहे संगवारी हो, साले का शादी हो गए। ओकर बाद छट्ठी में हम अगले साल छट्ठी में मिलबो ना लड़का साथ में। कैसे? छट्ठी में मिलबो। तो कैसे लगी ये ब्लॉग है, जरूर कमेंट करू है। रुका थोड़ा। हैप्पी होली। एक आध तनिक चमक के रे भाई, के आई थी, आना एक, भूल जाए तो मतलब नहीं है। अच्छा प्यार से मैं करा हूँ। भूल जाए तो मतलब पानी है वहाँ। ज्यादा है ना, गर्मी ज्यादा है। पानी है। मतलब नहीं है। ये चमक आई, चमक दे। का जब कहा है तो भूल गया, वो का एक नंबर। भूल गया। मोर एक नंबर दिखा। करू, करू लगा। आँखी में काकर करू लगथे? अउ मुंह में करू लगथे, वो समझ आथे। अबे तो कलर है रे। अरे आँखी में। अबे कलर में धोवत हस बे। साफ पानी धोना रे। चला, चला, नाश्ता कर लेना है। मैं जबरदस्ती बोला, धका जा बैठ चल। भाभी, मैं बस बचे हूँ। मोर दुल्हनिया ना। बैठ जा चाचू। ए दे दे, बैठ गए, बैठ गए, बैठ पानी गए। ज्यादा मत डाल। नहीं, पानी नहीं ज्यादा, थोड़ा सा दे। थोड़ा है। वाह, कैसे दिखत हव? अच्छा दिखत हव ना? अच्छा दिखत हमें संगवारी हो, कमेंट करू। अभी तक पूरा नहीं होय, अभी 12 बजत हे। गणेश भैया बचे हे, पूछत रहिस हुआ। सब वेट कर कर के आथे। तो संगवारी हो, अभी बजत हे 1:30, अउ मोर भाई, एला मोर चाचा ससुर लाए हे संगवारी हो, नंगाड़ा। तेला मैं बजा बजा के पूरा फोड़ डरा, काहे कि ना मोर ऊपर अतका कलर लग गे संगवारी हो कि मोर नशा चढ़ गे दारू के। साइड में शार्ट सर्किट हो। तो मैं ना थोड़ा से रेस्ट करे बर अच्छा से बजा देता हूँ, ओकर बाद ना गाना गा ना। अरे हाँ, गुलाबी चना मजा उड़ा ले। फागुन के। अरे हाँ। ए, नहीं लगे। नहीं लगे, कलर नहीं लगे। जल्दी आ तो, नहीं आ जाना भाई, हमार लड़ाई होथे। भैया, मैं तो बड़ी से लेकिन। भैया, मैं पड़ के पूरा तो तोड़। भाग गया गोली। सब होती मर गए। झगड़ा होथे कई दिन लइका हे।